और माई बुझले बाड़ी बहुत अच्छा। तनी दोनों कलाकार खातिर ताली बजा दी सब है हमारे भाई बहुत अच्छा। निशा के तो मैंने जवाबे नहीं किया और धनंजय भी गायकी के जवाब गायकी स्वभाव क्या क्या बताएं हमारे खराब का हो गया नहीं आपका तो आजकल नहीं भैया आप एक आजकल आपका बेस्ट चल रहा है बोलो भैया का ट्रेंड चल रहा है। चली जा कुछ सुनाई जा बीच में और हमारे भाई बनी आई सीटू जी के सालिए बड़ी अच्छा अरे वो साला हम भाई साला तो हम उनको बहन ऐसे ही कहेंगे तो हम फिर बोलेंगे आपको हमारे के भाई मान ले तारा के बहन हम लोग बहने माने हैं दीदी बोल के खाना खिलाए ये गलत बात है गलत बात हो गई बिल्कुल ज्यादा थोड़ा जोरे भी ना हम तनिक को एको शब्द गलती ना करो। हाँ चली तो धनंजय बाबू खाली सर्च राव रे अभी सर्च ना नन्नू की होठवा के ललिया कानवा के बोलिया की अखिया के तोरो गजा वाह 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 अरे वो है नहीं ना है नहीं आ जाए अपना मत सटा हमार बीच में रहे बीच कि ए जानू एही रिवाज में हमरा से मिले ए जा लेकिन बाकी हम का कही का कि लागत कि लाज सरो लागत कि लाज सरो अरे पी गइलू घोर के ओढ़निया गइलू ओढ़के तो कहाँ गइलू छोड़ के ओढ़निया गइलू ओढ़के तो कहाँ गइलू छोड़ के ओढ़निया लागत कि लाज शरम लागत कि लाज शरम पी गइलू घोर के ओढ़निया गइलू ओढ़के तो कहाँ गइलू छोड़ के ओढ़निया गइलू ओढ़के तो कहाँ इलू छोड़ के ओढ़निया गइलू ओढ़ के ता कहाँ गइलू छोड़ के पढ़ाई लिखाई माटी कइले बारू सगरी कइले बाड़ू सगारी हो कइले बाड़ू सगारी मुकेश मनेरी जी के गाना पर खुश होकर बहुत बहुत आशीर्वाद दिले बानी। वाह पढ़ाई लिखाई माटी कइले बारू सगरी कइले बाड़ू सगारी हो कइले बाड़ू सगारी लगता डूबइबू अपन पापा जी के पगड़ी पापा जी के पगड़ी हो पापा जी के पगड़ी साझी खानी आवत बारू साझी खानी आवत बारू गइल पूरा भोर के ओढ़निया गइलू कहाँ गइलू छोड़ के ओढ़निया अइलू ओढ़ के तो कहाँ गइलू छोड़ के ओढ़निया अइलू बात नहीं मानत बारू हल चलिया जीत के हल नहीं मानस बोल चलिया जीत के राम जी दिहले जवनिया सहित के जवनिया सही जवनिया सहित के निशा हंसत नहीं खुद जनाता हां जी लागत कि लइका कवनो हट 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 लागत कि लइका कवनो भेजले बकोड़ के ओढ़निया गइलू ओढ़के तो सब हम थोड़े बना के कहतनी अरे कहाँ गइलू छोड़ के ओढ़निया गइलू ओढ़के तो लेकिन बोलू बेटा चले दी रुको मैं जवाब दे देना भाई जब आप छोड़ के जाएंगे तो क्या करोगे हां जी गबना करवलाए हरि जी गबना करवलाए हरि जी अपने पुरुबा गइले रा अपने पुरु
अपने पुरुबाबा गइला अपने पुरुबा गइला जब जब याद आवे तोहरी सूरतिया तोहरो सुरतिया हो तोहरो सुरती। शादी करा करके तो आप चले गए, अब क्या करे, देवर जी है तो उन्हीं से काम चलाना पड़ेगा ना। काम चल रही। जब जब याद आवे तोहरी सूरतिया तोहरो सुरतिया बोलू भैया सुरतिया कटलो से कटे नहीं हमरो ई रतिया। सही बात जब जब याद जब जब याद जब जब याद तोहरी सूरतिया कटलो से काटे नहीं हमरो ई रतिया। जिया छछन वाला हरी जी जिया छछन वाला हरी जी अपने पुरुबा गइला रा अपने पुरुबा गइला रउआ मालूम नहीं खेलुआ के पति मान ले बने अरे वो पते नहीं खे मान ले बिया तो के पति मान ले बिया तो के पति पगली देखावे अगर पति पगली देखावे अगर पति पगली देखावे अगर जब पति मान ले लिया हाँ तो ये बतावा हमारा से कहिया कहिए इंतजार में बानी। पूछी कौन गलती कहीं पहिला भेंट में कौन गलती कहीं पहिला भेंट में राजा जी दर्द होता पेट में लेकिन हम कहनी भौजी खाती हम मान ली बुरा मत मानिएगा अरे वह देवर को दिल में तुम बोल सकता नहीं अब लोग इनका भौजी हमसे हंस बोले बतियावे के पड़ी भौजी हमसे दिल देवरो संग तोहरा लगावे के पड़ी दिल देवरो संग तोहरा लगावे लेकिन रुक जाइए। बर्तन देहिया पर डाल दर ए गोलू भैया रुक जाए क्या बात देखते हो नहीं घूंघटा उठावे के पड़ी देखते हो नहीं घूंघटा उठावे के पड़ी कि माँ जमर बुझवन देवरों से देखावे के परी माझा मरबू जान देवरो से करवावे पड़ी दिल में बदो सब तोहरा लगावे के पड़ी पियवा सिवान से ओह क्या बात है पियवा सिवान से अनहर भइल आई बर्तन देहिया दलदार जाई देवर तानी देहिया पर दलदार जाई पियवा सिवान से पियवा यारा से बिहन भइल आई बर्तन देहिया दलदर जाई देवर तानी देहिया पर दलदार जाई ओए मेरा नाम पता
धनंजय बाबू जी भैया और हमारा के बड़ भाई मानी लनो हाँ जी कभी अपना निशा भौजाई से पूछो आज दूसरे रूट में चलती है। हीरा गोलू भैया इनका के प्रेम कैसे देला जाने नहीं कैसे बेडरूम ना बाथरूम ना छोड़ सटाई रूम के वाह बेडरूम ना बाथरूम ना छोड़े ड्राइंग रूम के बेडरूम ना बाथरूम ना छोड़े ड्राइंग रूम के हाँ जी अरे प्यार करे पिया सीढ़ी पर घूम घूम के प्यार करे पियावा सीढ़ी पर घूम घूम के प्यार करे पिया सीढ़ी पर घूम घूम के प्यार करे पियावा सीढ़ी पर घूम घूम के बेडरूम ना बाथरूम ना छोड़े ड्राइंग रूम के बेटा बाथरूम न छोड़े जाई रूम प्यार करे पिया सीढ़ी पर घूम घूम के प्यार करे पियावा सीढ़ी पर घूम घूम के करे पियावा सीढ़ी पर घूम घूम के प्यार करे कभी रुस जाली झगड़ा जब हो जाला काहे खाती होला काहे खाती काहे खाते अठान परली हो अठान परली अठान बदली हो बदली अठान परली हो अठान परली काहे खाती काहे खाते जब पिया जो है सज पर समान त गोरिया अठान परली जब पिया खोज से समान तो गोरिया खान पिया जो है सज पर समान गोरिया अठान परली जब पिया खोज से समान तो गोरिया खान पड़े रूठना भी जरूरी है, इनसे जानते हो क्यों? एतवार भूखेला हो एतवार भूखेला, तार भूखेला हो तार भूखेला एतवार भूखेला हो एतवार भूखेला। भैली का चना हट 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 कली खिली भैली का चना बता रे एतवार भूखेला, याद एतवार भूखेला। जब पिया खोज से भैली का चना तो गोरिया खान जानते क्यों? क्यों? समान तो गोरिया खान क्योंकि जाई जब लगावा त पीछा पड़ी हटे, पीछे पड़ी हो पीछे पड़ी हो लेके कंठी माला बस राम राम रटे। राम राम चोमे हो राम राम चोमे जाई जब लगावा त पीछा पड़ी हटे, पीछे पड़ी हो पीछे पड़ी हो लेके कंठी माला बस राम राम रटे। राम राम चोमे हो रखे टेम्परेरी भता, रखो टेम्परेरी भता। क्या बात है खिली भैली का चना के पिया एतवार भूखेला। और का नखरा उठावे सिखाए हो गोलू राजा ए हो गोलू राजा हो ए हो गोलू राजा तो बनु शिकारी में हरा रुदी माजा कदम शिकारी में हरारू दी माजा सीख जाओ अब मनावे के होके तो का कहबो का कि कोहरानी सोना मन जा बा ए जा कोहरानी सोना मन जा ए धान परली कहत सोना मन जा तो गोरिया ठाड़ पड़े ये जो है से जो समान गोरिया धान परली ये खोज से जब समान तो गोरिया ठाड़ पड़े और का करब त मनवन चुमायने ओने लेता ए ओन लेता हो ए ओन लेता बेडरूम में परबड़ पियावा सकेता पियावा सकेता हो पियावा सकेता
अरे बीबी मिलन सनीपुरा सही बात बा, सही बात बा। बीबी मिलन सनीपुरा खान परेली रुसी फुली धनिया सुतेली पेट कुनिया होई कुआर पक बिगड़ल बबुनिया छुरी लेखा चलता जबान छुरी लेखा चलता जबान छुरी लेखा चलता जबान गोरिया या ठान छुरी लेखा चलता जबान गोरिया या ठान पड़ेली छुरी लेखा चलता जबान हर छुरी लेखा चलता जबान गोरिया या ठान पड़ेली छुरी लेखा चलता जबान होई ठान पड़ली छुरी लेखा चलता जबान गोरिया या ठान पड़ेली छुरी लेखा चलता जबान गोरिया या ठान पड़ेली वाह वाह कहीं अपना भौजाई के बारे